हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करेनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। पहला ताजा खबर बा कि उत्तर मध्य के सीतामढ़ी, मधुबनी और उत्तर पूर्व भाग के सुपौला, अररिया, किशनगंज जिला के एगो दूगो जगह पर हाल ही में वर्षा के संभावना बा। ओही जो पटना सहित शेष भाग के मौसम अच्छा रही। पटना सहित आसपास इलाका में 26 से 28 किमी प्रति घंटा के रफ्तार से गर्म पछुआ हवा के प्रवाह से लोग परेशान बा। दूसरा ताजा खबर बा कि सारण में आरजेडी के प्रत्याशी रोहड़ी आचार्य के पक्ष में प्रचार करे खातिर पहुंचले एमएलसी सुनील सिंह। मंच से तेजस्वी यादव के काम के गिनई न। उ कहना कि रोजगार के बात हो, चाहे शिक्षा के बात हो, चाहे स्वास्थ्य के बात हो, 2024 में हमनी के 24 वचन बा और ओके हमनी के पूरा करके दिखावल जाई। और उ कहना कि हम कुछ नहीं कहल चाहत, बस इतने कहल चाहतनी कि संगठन के कार्यकर्ताओं के हम बस इतने कहल चाहब कि रउआ लोग सारण के राजद उम्मीदवार रोहड़ी आचार्य के इतना जबरदस्त वोट से हराई और ये इतना जबरदस्त वोट से जिताई कि आगे वाला इतिहास भी याद रखे। ये बात एमएलसी सुनील सिंह मंच से बोलना। तीसरा ताजा खबर बा कि असम के कोकराझार में एनडीए उम्मीदवार जयंत बसुमतारी के समर्थन में एगो रैली के संबोधित करते करते भाजपा अध्यक्ष कहना कि कांग्रेस के नीति पूर्वोत्तर के देश से अलग और ये नजरअंदाज करे के बा और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, हिमंत बिस्वा शर्मा के सरकार है जे पूर्व उत्तर के पूरा देश से जोड़े के काम चले बा। 10 साल पहले रउआ लोग दिल्ली जात रहनी उजू के लोग पूछे कि आप कौने देश से आयल बनी, लेकिन अब ये पूरा तरीका से खत्म हो गया। चौथा ताजा खबर बा कि सलमान खान के घर पर गोली चलावे वाला दूगो आरोपी मुंबई क्राइम ब्रांच से बतैलस कि उ सलमान खान के मारे खातिर गोली नहीं चलैले, बल्कि उ तो सलमान खान के डरावे खातिर गोली चलैले रहे। पांचवा ताजा खबर बा कि आम चुनाव के चौथा चरण के खातिर बजट अधिसूचना जारी हो गई बा। चौथा चरण में राज्य बा जेमे से आंध्र प्रदेश, बिहार, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा, तेलंगाना, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल और जम्मू कश्मीर के 96 लोकसभा सीट के खातिर मतदान हुई। चौथा मतदान तो 13 मई के सुबेरे 7 बजे से शाम 6 बजे तक करावल जाई। छठवां ताजा खबर बा कि लोकसभा चुनाव के पहले गुलाम चुनाव लड़े से इनकार कर दिले बाना। बता दी कि डीपीएपी डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव आजाद पार्टी अनंतनाग बारामूला सीट से उम्मीदवार बनैले रहे, यही से उ लोकसभा चुनाव के लड़े से इनकार कर दिले बाना गुलाम नबी। सातवां ताजा खबर बा कि जमुई से चिराग पासवान के पार्टी से उनकर जीजा अरुण भारती चुनाव लड़ी है। उनका मुकाबला करेला आरजेडी से अर्चना रविदास बाड़ी। वही जो गया में एनडीए के तरफ से जीतन मांझी तो उनके खिलाफ में आरजेडी के नेता कुमार सर्वजित बाने। एकरी अलावा नवादा से भाजपा के विवेक ठाकुर के खिलाफ आरजेडी के नेता सरोवर कुशवाहा मैदान में उतरल बाने। औरंगाबाद के बात करल जाओ तो बीजेपी के नेता सुशील सिंह और उनके खिलाफ में लालू यादव के नेता अभय कुशवाहा लड़ी।